चरण के, मैं तो बड़े ला पाएंव दाई रामचंद्र मोरे मन के। मैं तो बड़े ला पाएंव दाई रामचंद्र मोरे मन के। तो देख सकत हो, आप मन ला दिखाई देत होही, सियान मन हा गुलाबी कलर के लुगरा पहिन के सब आए हुए हे। और एक आध झन दाई के जो है लुगरा के कलर बस अलग हवे, बाकी अधिकतर गुलाबी कलर के हवे। और ये मन हा आए हुए हे राज्योत्सव मनाए बर नवा रायपुर में। और आज 1 नवंबर 2025। और बातचीत करथन कहाँ ले आए हो, का कहाथे दाई, कहाँ ले हो? जुनवानी। जुनवानी? हाँ। कति हे हा? मलार सो। मलार? हाँ। जिला बिलासपुर? हाँ। अच्छा, तो सबके सब कैसे एक ही कलर के लुगरा पहिने हो? हमर समूह का। समूह हरो? हाँ। का नाम है समूह के? हाँ, चांद सूरज। चांद सूरज? हाँ। अच्छा। हाँ, गा। हाँ, हाँ, चांद सूरज। तो के बजे के हो तुमन? हमन तो 12 बजे के आए हन। 12 बजे के हो? हाँ। अच्छा। हाँ। ता देख रहे हो प्रधानमंत्री ला? देख डारेन। देखे हो? हाँ। अच्छा। हाँ, देख डारेन, हाँ, देख डारेन। त दाई, आज का हरे वो? मोदी ला देखे ला। आज का हरे? मोदी ला देखे आए हन नहीं, भाई। मोदी ला देखे ला हो, जानत हो, आज का हरे? का हरे आज? का हरे के कोन? हाँ? एकादशी मानत है। एकादशी मानत हो? हाँ। अच्छा, एकादशी एक हाथ। ओखर अलावा अउ का हरे? एकादशी आज। ओखर छोड़ अउ का हरे? एकादशी आज बेटा, कार्तिक पूर्णिमा। तुलसी पूजा, तुलसी छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस है। हाँ। छत्तीसगढ़ राज्य बने 25 साल हो गए। हाँ। है नी? हाँ, हाँ। हाँ, ओखरे खुशी में राज्योत्सव मनावत हे। हाँ। तभे तुमन आ हो। हाँ। है नी? हाँ। कामे आ हो? गाड़ी में आए, मोटर बस में आ हो? हाँ। सुविधा है बस के, मतलब करे रहिसे। हाँ, बस में। है नी? हाँ, बस में आए बेटा, बस में आए, बस में। हाँ, बस में आ हो। हाँ, बस के बजे के निकले रहे हो तब? हमन करीबन 10 बजे के निकले उहाँ ले। अच्छा, तो के बजे पहुँचे हो रायपुर? अब यहाँ पहुँचे हैं रायपुर, हमन करीबन 12 बजे पहुँचे हम। 12 बजे? एक बार आए रहो कि नहीं रायपुर? आए रहे हैं ना, दो तीन बार ले। आ गए हो? हाँ। तो घूम रहे हो रायपुर, मतलब? हाँ, घूम रहे हैं हम। हाँ। घूम रहे हैं। अच्छा। हमन आथन से आ रहे हैं, आथन बेटा, आथन, हाँ, अच्छा लगथे रायपुर? हाँ, अच्छा लगथे बेटा, आते रहिथन हमन। गाड़ा गाड़ा बधाई दे दो संगवारी मन ला। हाँ, बधाई दे दो। बधाई दे दो। हाँ, बधाई दे दो। छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के। हाँ, बधाई देथन गाड़ा गाड़ा गाड़ा। बधाई हाँ। की दो। गाड़ा गाड़ा बधाई है छत्तीसगढ़ हमार राजस्थान। हाँ। हाँ। तो बढ़िया, अभी महतारी वंदन के पैसा मिलत कि नहीं हाँ, तुम्हारा? मिलत है महतारी वंदना के पैसा। 1-1 हजार? हाँ, 1-1 हजार मिलत है। साय साय। साय साय मिलत बेटा, मिलत है, मिलत है। अब कौन है हमारे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री? ये मोदी हरे। मोदी हरे। हाँ। और प्रधानमंत्री? वही चलेगा, प्रधानमंत्री है। हाँ, वो प्रधानमंत्री हरे मोदी है और मुख्यमंत्री विष्णुदेव साय। हाँ बेटा, हाँ। चलो एक ठन गाना गा दो एक साथ आके, तुमन ह बढ़िया एक साथ गाना गा दो दाई। पूजा करन बर गए ओ जानकी, पूजा करन बर गए ओ जानकी, थारी धरे कंचन के, मैं तो बड़े ला पाएंव दाई रामचंद्र मोरे मन के, मैं तो बड़े ला पाएंव दाई रामचंद्र मोरे मन के। सास ला पाए माता कौशल्या, सास ला पाए माता कौशल्या, सासु ला पाए राजा दशरथ, मैं तो बड़े ला पाए दाई रामचंद्र मोरे मन के, मैं तो बड़े ला पाए दाई रामचंद्र मोरे मन के। बोलो राम भगवान की जय। बहुत बढ़िया दाई, बहुत बढ़िया गा। देवर ला पाए भरत शत्रुघ्न, देवर ला पाए भरत शत्रुघ्न, अउ पाए लखन बीरे ला, मैं तो बड़े ला पाए दाई रामचंद्र मोरे मन के, मैं तो बड़े ला पाए दाई रामचंद्र मोरे मन के। राम भगवान की जय। हर हर महादेव, जय। चलो, देरी होथे तुमन ला? हाँ, ले, देरी होथे, ये मन ला देरी होथे, ले जान दो। अब पीछू में हबे उखरो सनो गोठिया लेबो, ए दाऊ आगे हे। अब तुम्हार बारी हो गे, अब इखर मन के बारी हे। कहाँ ला हो तुमन हा? कहाँ ला हो? हाँ? सेल ले। कौन जिला? बलौदा जिला, त तुंहर गाना गाओ भैया, ओखर मन के हो गे। हाँ। चलो, ले गाओ भाई। गाना गा नहीं जाना। नहीं जाना? हाँ। कहाँ से आए हो? हम सरईपाली। सरईपाली। कैसे लगत हे, 25 साल पूरा हो गे छत्तीसगढ़ राज्य ल बने, कतेक विकास होए अउ का होना चाहिए आप मन के हिसाब से? अच्छा लगत हे, लेकिन बिजली बिल तो बहुत बढ़त हे। हाँ, बिजली बिल के समस्या है जी। बिजली बिल बढ़त हे। सब ज्यादा ले जात हे। और जितना छूट बिजली बिल तो छूट रहा, ज्यादा डबल कर दे हे शासन। बिजली बिल तो पटा पटा के हो जात हे। हाँ, बिजली बिल लग से कम करवा। कम होना चाहिए। हाँ। विष्णु देव साय सब ला बढ़ा दे। बढ़ा दे हे। बिजली बिल ला। का करबे, वो बड़ा समस्या है ना। और महतारी योजना नहीं मिलत हे ना बहुत झन ला। बहुत झन ला घलोक नहीं मिलत हे। हाँ, बहुत झन ला नहीं मिलत हे। अच्छा, ऊपर से बिजली के बिल अउ बढ़ गे हे। हाँ, बिजली बिल भी मिल गे हे, महतारी योजना नहीं मिलत हे। हाँ, राशन आवास वाला। आवास भी नहीं दे हे कोई ला बने करके। अच्छा, कौन गांव का रहते हैं? सरईपाली के हैं। हाँ। देखा तो समस्या, अपन अपन सब समस्या ल बतावत हे सब। सरकार गिर जाही। ये देख, इसने मत बोलो, वो मोदी आए, मोदी आए, ओकरे सरकार ला गिराहूँ बोलत। तो कम करवा दे ना, कम करवाओ गा। हम तो यही चाहत हन भाई, जनता राहत मिले, आम जनता राहत मिलना चाहिए भाई, ओकर मन। राशन कारड बन गिस, लेकिन सरईपाली में कैसे राशन कारड नहीं बनत हे अभी? अच्छा, वो समस्या। गांव देहात में तो सब कोई के बन गिस ना, सरईपाली के नहीं बने हे खाली। देख लो भाई, सुनत हो तो आप मन ध्यान दो भाई, सरईपाली क्षेत्र के इखर मन के समस्या हवे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। हमन बलौदाबाजार जिला से आए हन। छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस म बहुत खुशी लगत हे। देश के कोना कोना के आदमी आए हे, बहुत अच्छा लगिस हे। जैसे हमन यात्रा म जाथन, ओसने हमन ला यात्रा के बराबर लात हे। हमर देश के प्रधानमंत्री यशस्वी नरेंद्र मोदी जी ह आए हे, बहुत बहुत धन्यवाद देथन। मोर आवास आए हे, ओकर बर जी मोदी जी ला धन्यवाद देवत हव। जी, अउ ये 25 साल पूरा हो गे छत्तीसगढ़, तो कैसे देखत हो, कतेक विकास होए हे, का कहना चाहू? बहुत विकास होए हमर विकासखंड कसडोल म। सड़क बनिस हे अउ अस्पताल बनिस हे, स्कूल बनवाइस हे, बहुत विकास होइस हे हमर। गौरी शंकर अग्रवाल भैया विकास पुरुष हे, उन नेता विकास पुरुष के नाम से जाने जाथे। चलो ठीक है, चलो तो ये गाना हो जातिस कहत रहे हो मैं, कते गाना ल गाहू? अरपा पैरी के धार। हाँ, चलो। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, पुनावती ला पखारा तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया, जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, धन्यवाद आप मन के। जी सर, जी बहुत बहुत धन्यवाद। तो एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हन।